अथ सप्तश्लोकी दुर्गा श्रीवाच देवी त्वं भक्तसुलभे सर्वकार्यविधायिनी कलो हि कार्यसिद्ध्यर्थमुपायं ब्रूहि यत्नतः। देव्युवाच देव प्रवक्ष्यामि कलौ सर्वेष्टसाधनं मया तवैव स्नेहानाप्यम्बा स्तुतिः प्रकाश्यते। ॐ अस्य श्रीदुर्गासप्तश्लोकीयस्तोत्रमन्त्रस्य नारायण ऋषिः अनुष्टुप् श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवता श्री दुर्गा प्रत्यर्थं सप्तति पाठान् वक्तुं जपे विनियोगः। ॐ जानन्नामचेतांसि देवी भगवती ईशा बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छति। दुर्गे स्मृता हरसभीतिं शेषजन्तोः स्वस्थेः स्मृता मतिमतीः शुभां ददासि। दारिद्र्ये दुःखभयहारिणी कात्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। शरणागतदीनार्थपरित्राणपरायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोऽस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोऽस्तुते। रोगां शेषान्पहंसि तुष्टारुष्टा तु कामां सकलान् भीष्टान् त्वामाश्रितानां न विपन्नराणां त्वामाश्रिता ह्याश्रयतां प्रयान्ति। सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्येष्वखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मद्भिः विनाशनम्। इति श्री दुर्गा सप्तश्लोकी दुर्गा सम्पूर्णम्।